होलिए होलिए कई साल बीत गए ना सालवा के देखौए आता ना कोनो के लेके भागते बा। ये हमरा सिर पर के बोझ हो रहा यही तरह बोलो अपने कोने के लेके भाग जाता है नु आके मुंह में लान हुक देता रसन होली होलिए में रह जाई। हाँ हे बहन चलो तू तो चाहते बा जे कोनो के लेके भाग जाई बा हमर सारा दहेज वा पीटा जाऊ। ये तो लारे को करिया जलमा दो हम कहनी सुना ना सारा बहुत जवाब लगैले नी तो मुंह में मुंह देवा फूल जाई बा दोनों कानवा उजाड़। अबे साले बाबूजी गुड मॉर्निंग चुमुक रे का कोइलियो कि भोरे भोरे बाबूजी तोरा मुंह में मुंह तो रे अभी सरवा का मत बोलियो अब गा तो भोरे भोरे उठ के तो खाली हमरे के बोलियो तब मैं कहता नहीं करलू तब भोरे भोरे बोली काहे सुनता बोले कलू झाट नहीं छे त बाबूजी तारा मुंह में दूसरा हूं क बताओ तो एगो हमर ई लइका बा ये लाइन लागत हो अगुबा के अरे भाई सर उबा ने कोनो थूको नहीं खा बिगड़। अच्छा बोल लगी जहिया बियाह हो जत न बात दोनों आदमी के मुंह में लान हुक के बेलगा देता नहीं या झाट काट लियो। रे साला अगुआ के कॉले रनी सनिचरी खातर लइका देखे के अभी लेक साला ना रुक फोन करतनी भाई चदवा कहां बा। बहिया में कसी के सैया हाय दैया रे साला ई हुकना काला फोन करता रे। हेलो हां हेलो का हो मंगलेला भाई तार मुंह गार दोनों बोलेला का आ गए नी हुकन भाई बस 10 मिनट में आ गए नी। साला फोन काट दिलक आवत तारा के नाश्ता करावतनी फेकन। हां बाबूजी सुन जल्दी मुंह हाथ धो के को चले के बाद सनिचरी खातर लइका देखे बोलती औरी देखबे रे औरी देखबे ए सनिचरी रे काय मारता रे बउआ के भैया रे वीडियो कॉल करके काना सनु बतियात रहलैया आ मोबाइल नीचे रख के काती मुझे कहत रहलैया हम देख लेनिए लू तो लगले ये मारे। हाय बाप रे बाप ई हमारी इज्जत खा गल फेकना रे चल लंगर लूचा दे के कहूं शादी करा दे और त ई खेलकड़ी के बेटी भाग जाई। सुन लो बाबूजी आखिर फगुआ मगुआ ना बोलइबो तो कोनो के लेके भाग जाम झाट छीलते रहियो। सुने ना तारा माई के मारे के लेड़े हगा दम भौचर बनेले बाड़ू साचो रे बियाह करे खातिर खकुआ गइल बिया। ए चाची हुकन राम के घरवा केने पड़ी सुनो ना पदन का नाती मारम चप्पल मुंह फुला दे मैं अकेले देख के चनकानी करता रह। सुना ना चाची कम सुनाला का हां हाला करे के कहता रह गांव में हाला कदम नु तो एगो विध लोग ना छोड़ी चुपचाप चल जा भला आदमी के चोदल खनी। ठीक बा चाची हम जाता नहीं रोवा धन बानी बड़ा बोझ डांट हुई है बुढ़िया रे। ए तने बा सारे बहन चोदवा निकलता कौन सुअर के चोदल गरिया उतर है जा तू वो लाल पड़ा खने चिल्लाइल बड़ो हैं चिल्ला के कहता रह मन तो करता तहनी दोनों बापे बेटा के पटक के मुंह में मुद दी। सुने ना ढेर बोलन नु तो देखला बाबू के हाथ में कथी बा मिने छिल्ला हुर दे लागी बक बकाए ओई बार तो पूछता नहीं का भइल बा त ढाढा कइले बड़ा समझ में नहीं के होता रहा ढेर बतिया लगी न तहनी के बकरी हमरा दुआर पर हक देले बिया चल के काटल लगी ना त काटल काटल के गाड़ी दे। ओए सुनो ना काटल जाओ तहन उखाड़ के तहन जाके उखाड़ लियो। अच्छे राम लोटन तारा लइका खनिया हमरो लइका बा आ होली के दिन निया राते बा खापवा देम त झाट नोचत रहियो लग। अच्छा जा जा हमारा बाबू के पकड़ के झाट नोच लिए जा। अच्छे जा तानी जइया फरियाइबे करी। रे सर भाई अगुआ मर गइल का रे हम संगई के नहा धोआ के तैयार हो गइनी सन उ अभी लेके ना आए ए जो त फेंकना के बोला लिया तो देख तो कहां बा।
प्रणाम राम लोटन भाई। प्रणाम प्रणाम। कौन जाओ कैसन बने? अच्छा तू अगुआ बड़ा का हो? काहे बहू कोनो शक बा का? शक तो नहीं खे, लेकिन अगुआ के सार बहन चोदऊ 1.5 दिन से हमारा भाई के आसरा पर पानी फेरत रहते। अब फिर जे लड़की ठीक ना भई तो तोहर गाड़ फाड़ देम। बस बस लोहाराम, हम समझ गए नी। तू ये नु चाहता रहो जब लड़की ना निमन मिली तो मुंह में मुद देबो। टेंशन मत लो, शिकायत के मौका ना आवे दाम। ओकरा बाद कथी ओकरा बाद हो? ओकरा बाद तने दुनु बाबत मुंह में मुद दियो। कान में मुते चाहे आंख में मुतियो, तारा जहां जहां मांगे तहां तहां मुद दियो। अच्छा उ तो बात का बात बा, जा पहले लड़की ला बुला के ले आओ। ठीक बा राम लोटन भाई, चल तनी तब। प्रणाम। हेलो करेजा हो, तहरा से अब दूर रहे के मन नहीं करत। हाँ करे जा, हमरो कहाँ मन लागता। बिल्डिंग के दुकान खोल के दिन भर बहरा खनिया घूमत। देख हमरा खातिर लड़का देखे जा तारा सन हमर बाप भाई, ऐसे बढ़िया मौका भागेला कबो ना मिली। आवा जल्दी। आय भाग पत्नी, हम तोरा के काहे लेके भागम रे? तोर जात पड़दार इतना बाकी हमर घर के एक गो ईंटा ढोई तो पूरा हमर घर खाली हो जाए। हो गल, ये हमरा से प्यार करेला। सुन लो एगो बात, हमरा के ना लेके भगवान तो तारा चलते फोतास के गोली खा के मर जा। ना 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 ना, रुक रुक रुक, कपड़ा उपड़ा सरिया के रेडी राख। हम तो जानते बानी हमरा बाप भाई के मार के मुआ दियो संसारवा। आय ठीक बा जल्दी आई। आई लव यू। कारे खरा कली तू ना सुधर बे, रुक बाबू से कहे दे। आय जो नतिया अपना बाप से कहो चाहे अपना दादा से कहो, हमरा उतना डर नहीं खे। काहे इतना जल्दीबाजी में आवत रे? का भइले रे? बाबू शनिचरी पर दकरी ना सुधरी, फेन कान में सनु बतिया तो रहले हिया। ए जी मंगल भवानया हुकन भाई प्रणाम। ए प्रणाम ना, हमर लाड पाना पहले गाड़ी घुमा भाई चो दोकरा बात कोनो बात होई। ए हुकन भाई का खिसियाल बड़ा हो? ए खिसियाल भिसियाल छोड़ो, 1 मिनट जकवा लुकबो तबेती हाथ से बेहाथ हो जाई। भलाई ये में बा कि जल्दी चलो लइका देखे। ए चलो चलो, देरी काना बात के। रुक जा बाबू, गाड़ी लेके आओ तनी। ए सुन सरवा, कोनो के दे पर कोनो ना बिगी, दूसर कोनो पहुना होता ओकरा दे पर बिग दियाई। हां सही कहत री, गुटिया गुटिया गुटिया। ए दू टुकड़ा मोटरसाइकिल से आवतार सो तो यारी रही। बाप रे बाप, कौन आंख पर धुरा बिकता लगे पानी चोदवा रे? आओ लगन भाई चोदऊ को लइका भागत त कहां बाड़ा लगन? हुकन जी छोड़ी चली, हाथ गोड़ धो लिया तो चल जाई। सुनो ना अगुआ के सार, का बहिन मतारे सुने पर लागल बड़ा जाएंगे बाड़ी सुनेंगे चलो ना तो बेटी हाथ से बेहाथ हो जाए। चल ना सरऊ, तू तो अगताइले रहता रह। हाथ तोरी बहिन के रहा, एक बेर में इतना भिखारी हेरा कर लगन। अभी घर में क्यों नहीं खे? ए लोहारा, हम हई अगुआ बगड़ेरा भाई। आय बगड़ेला भाई। है मर्दे, हतना पाउडर लगा कहिला कौन जरूरी रखो? आय रोलो तो चिनाते नहीं खे बाबू। हाँ लड़की वाला लोग आइल बा। अच्छा ये लोग हो। हां ए हम कौन ये भूत का सार लोग कहां से आ गए? लाई लगन बैठी लगन, हम तो डरा गई नहीं। ए चौकत का हमर झाट मानी लोग जाके बैठी लोगिन बैठे के।
सब बात तो ठीक है बा, लेकिन एकर बंच दई गांव के लइका बहुत खचर बारसन। हे बबुआ काहे गाड़ी देता जाए दो नानू गरियावा के घाट गरियावा कहत नहीं देखो हले दे भर दलबा से माइन तो गांव के लइका। ए जायदी भाई जी नानू खिसिया के होली के दिन हो हमने तो माटी झाटी बिगाते रहेला। उ सब छोड़ो लोहाराम भाई, लड़का बोलाओ हमनी देख के जाई सन। ए काहे इतना हबड़ाइल बानी? कोनो बात बा का? नाश्ता उस्ता कर ली ओकरा बाद लइका देखत रहेम। हाँ ले हेऊ में कोनो पूछे वाला बात बा ले जो बाबू हो नाश्ता उस्ता ले आल तले मेहमान लोग से हम बतुआ ताने। ए तकले का हमर लाड़ पानी लोगिन खाई लोगिन। पापा हो इस सरवा बीमारी धरा दियो सो खिया के। हाँ बेटा सही कहता रे। ए खाए के काम मुंह तकले मानी लग। सुना ना राम लोटन भाई, घरे बुला के और पहुना के यही तरह आदर कइल जाला। का कही बौड़ा रे भाई ए जरा 50 गो अगुआ के नाश्ता क के कर बन के भाग। ओही से इ नाश्ता के व्यवस्था भइल बा। भाग हमर लारे खइया नाश्ता। ए चुपचाप बैठ के नाश्ता करो ना त मार के गान फाड़ दे। सुने ना बउआ काहे लाड़ सरानी बोलता रह नाश्ता करता नहीं सन जाना पहले लड़का के बुला लिया वा। हाँ बुलाई हमने नाश्ता कर लेता नी सन। ए काहे हबड़ा तनी बुला के लियाओ तनी। बाबू हो जब लड़का ऐसन बा तो एकर बहन कैसन होई? हे सरौ तोहर भईवा कैसन करिया बा। ठीक बा हम जाता नहीं लड़का बुला के लियावे। हेलो चाचा हो शनिचर जी को लेके सुने आपके जस्ट भागल हियो मोटरसाइकिल पर जल्दी आवा। ए जी मंगल भवानया मंगल हारे। बउआ रे सनिचरी भाग गए। ए बंगलेला भाई ई शनिचरी कौन हो? सुनते नाम साला उड़ गइलो सो। आय सनीचरी उहे न लड़की रलख हिया। तब हम कहत तानी जे बहन चलवा काहे इतना हबुराइल बाड़स। जा रे साहब बोले बड़ी पराछू जब तोरा के कोनो देखे आवेला जब कोनो ना कोनो घटना घट जाला। अब रणुए मर राम लोटन जी चलता नी प्रणाम। चले बहन चलवा उन तो लौकलो त टांग काटला।